दशपल्ला लंकापोड़ी यात्रा पाई बाण प्रस्तुति बेले विस्फोरण घटी 6 जन गुरुतर आहत होइछन्ति। समस्त को भुवनेश्वर स्थानांतर करा जायछि। एभली विस्फोरण नुआगां थाना कोरडा गाँव में घटी। चलित मास 7 तारिख में दशपल्ला रे लंकापोड़ी रही। कोरडा गाँवर कान्हू सेट्टींक घरे सबु वर्ष परी ए वर्ष मध्य बाण तैयारी चलीथिला। कौनसी कारणरू बारूदरे निया लागि जाइथिला, फलरे बाण विस्फोरण घटिथिला। बाण प्रस्तुत करुथिबा 6 जन गुरुतर होइछन्ति। सेमानक मध्यरे जने नाबालक थिबा जଣା पड़िछि। गुरुतर आहत माने हेले हाड़ीबंधु सेठी, पुओ नव सेठी एवं निरंजन नायक, मानस नायक, बापी नायकଙ୍କ समेत जने 12 वर्षर नाबालक मध्य गुरुतर भावे आहत होइछन्ति। समस्तଙ୍କୁ प्रथमे नयागढ़ पर भुवनेश्वर स्थानांतर करा जाइतिबा बेले समस्तଙ୍କ अवस्था संकटापन्न रहिछि। पुलिस घटनास्थल में पहुंची तदंत जारी रखिछि। आमे 6 जन बाण दशपल्ला लंकापोड़ी 30 वर्ष लागला बापा करूँ तो किमी फुटीगला कौन कह 6 जन पेशेंट आसीथिले बोमा माडरे गुरुतर अवस्था रे आसीछंती। सेथरु 3 जन बहुत आघात होइके अछंती। तांको हमें बे 5 जन को से भीतर हमें रेफर करि सालुनी। जणे बेठी एडमिट हिके अछंती, खराब अछंती। सेथरु 2 जन बहुत ही खराब अछंती आ 5 जन को हमें गुरुतर अवस्था अछंती बोले बे रेफर करि सारछु हायर सेंटर को। ऑलमोस्ट 70-80% समस्या, छुआटा 90% बॉडी सरफेस एरिया कराला हायर सेंटर को कैपिटल हॉस्पिटल एम्स दीटा जगह को पठा हेछि आ एठी जणे बे एडमिट हिके अछंती। कथार्ता तो जना पड़छि बाण फुटिकी बोली से माने कहउछंती।